बचे हे वैलेंटाइन डे हा, मोर माल ला का गिफ्ट देवंव समझ में नहीं आत हे। गुलाब के फूल ला धर के जाहां अउ कइहां, मैं तोर बर कार लाए हंव जी, मैं स्पेशल कार लाए हंव तुमन बर, अइसे कहिके कइहां। चोदू बनाए बर का होथे ना संगवारी हो? अउ कभू मोला कार दे, अइसे कहिके जिद्दिया दिही, त काला दहां, नहीं देहे सकिहां, डंडे डंडा ठठा डरही मोला। समारू, ए समारू, घर म नइ हस का बे? ए हा तो हुकुम चंद कस आवाज लागथे यार। आ न बे, अंदर म बइठे हंव, आ। कस बे समारू, मैं तोला पूरा गली भर खोज डरे हंव, तेहा घर म आके बइठे हस ए जगह। काबर खोजत हस भाई मोला रे? अबे 10-11 दिन वैलेंटाइन डे ह बाचे हे, अब अपन अपन माल ला का का गिफ्ट देबो बे, समझ में नहीं आत हे, ओकरे बर तोर करा सलाह ले आए हंव। अबे धीरे बोल, धीरे बोल, तोर भौजी ह सुन डारही बे। लगत हे तैं मोला मोर करा सलाह लेहे नहीं आए हस, मोर डौकी करा मार खवाए आए हस। नहीं भाई, तोला मैं मार खवाए नहीं आए हंव। अब दू चार थपरा हन दिही त काज करिहां भाई, अइसे भी तैं तो कुडहा पर गेस मार खा खा के। नहीं बे, वइसना नहीं कहत रहेंव। तभो ले धीरे धीरे बोल ना, कभू सुन डारही त बवाल माच दिही हमन डौकी डौका के। अब तैं तो चल देबे तोर घर। तैं ले का गिफ्ट देबे तोर माल ला कहिके पूछत हवे, उसने हिसाब से महूं ह गिफ्ट दहां कहिके सोचत हंव। अबे मैं सोचत रहेंव मोर माल ला ना गिफ्ट के तौर म कार दहां कहिके। चल बे, अलकरहा गोठियाथस साले, तोर म कार देहे के औकात हे बे, त मोर करा झूठ बोलत हे, ले बता। नहीं भाई, तैं मुंह कान ला टेड़गा झन कर ना बे, ठीक का ले कर देथस मुंह कान ला। खाली कइहां बे, मैं दहां थोड़ी ओला। तभो ले सारा रहितोन, अउ कभू तोर माल ह जिद्दीच कर दिही त फेर दू चार एकड़ तोर खेत बचे तेहू ह ना, जस ही आराम हो जाही। त बाद म कहिबे साले, झोलटू राम कस किंदरबे ओती लोती। दिन भर माल माल कहिके झन कहि भाई रे, तोर भौजी ह कभू आ जाही ना त गड़बड़वा दिही ताक ला। अबे हुकुम चंद, अब तैं कइसे मुंह ला फाड़ दे हे बे? अबे पीछू म भौजी हे, भौजी, देख ना, देख ना, पीछू म। अबे झूठ बोलत हस तैं ह, फालतू म मुंह कान ला फाड़ दे हस साले, झूठ बोलत हस। माँ कसम बहिनी किन भाई, एक घम मुड़ के देख ले भाई पीछू डहर ला, मोर होने वाला डौकी के कसम खात हंव मैं। अबे अभी ले तैं झूठ बोलत हस, मोला यकीन नहीं होत हे। अरे हुकुम चंद गुड्डू, तुम लोग कितना टाइम आया है जी इधर? और क्या माल माल गोठिया रहे हो तुम दोनों कोई? कतका बेर के आ गे हस फूलमती तैं ह? मैं तो बहुत टाइम का आ गई हूँ और तुम लोग जो है ना माल माल पे बात कर रहे हो उसको मैं सबको सुन चुकी। ओती कहाँ जात हस फूलमती? मैं जावत हंव, थोकन दरवाजा को बंद कर रही हूँ और बहरी की मुठिया को खोज रही हूँ। कति कर दिया बहरी की मुठिया को, इस जगह तो रखी थी कल मैं बाहर के। हुकुम चंद भाई, ए जगह ले भाग ले, नहीं तो मोर संग म ना तहूं ले परही। त कति कोती ले भागे जा समारू भैया, भौजी ह तो ओती बहरी के मुठिया ल खोजत हे अउ सामने डहर के दरवाजा ल बंद कर दिस। चला रे भाई, कोला डहर के दरवाजा कोती ले भागबो। अरे, ये मन किधर डहर भाग गया? मैं इस डहर अभी खोज रही थी बहरी की मुठिया को इन लोगों को सुधारने के लिए, तो भाग गया। ले ना, अभी तो भाग गया, लेकिन इसका ना माल वाला भूत को मैं ना उतारूंगी। हाँ, बाचेन दादा, पहिली ले बताए नहीं रहते बे कि भौजी आ गे हे पीछू डहर कहिके। मैं तो तोला बताए हंव समारू भैया, पीछू डहर ला लहुट के देख, लहुट के देख कहिके, त तैं तो बहुत डींग मारत रहे। ले ओती के बात ला छोड़, अउ चल माल मन करा मिले जाबो, अउ कुछु कहीं गोठियाबो मन करा। मोर तो मार ह बच गे हे, शाम के घर जाहां त। तू मन काय का गोठियात हबे एकर खड़े खड़े? अबे वैलेंटाइन डे आ गे हे त ओकरे बाद समारू भैया के घर म गे रहे, एकर करा सलाह ले हे, का देबो गिफ्ट ला, का देबो अइसे कहिके। त वही सब बात ला गोठियात रहेन, तेकर का भौजी आ गिस बे, अब खखवा गे हमन ला मारे बा, एती तेती बहरी मुठिया ला खोजत रहिस, त हमन भारी भागेन घर ले। त मतलब कुल मिला के शाम के समारू भैया फेर छराही। त का करब बे, छराहा छराहा, अब शाम के जाहां त पता चलही। अरे, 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 आंसू ला बचा के रखे रह, वो शाम के काम आही, दनादन परही बहरी के मुठिया आता। तुमन संगी साथी हो के मोला डेरवाथा बे, एक तो अउ मोला दुख बाढ़े हे, तुमन अउ डेरवा डेरवा के मोला मार डारहा सारे हो, अइसने संगी रथे। ले भैया समारू भैया, आंसू ला पोंछ, अउ चल अपन अपन माल मन करा मिले जाबो। कहूँ जाए बर लागे नहीं बे, ई डहर आथे सब माल मन। अबे हुकुम चंद, अपन अपन फूल ला धरे हरे? हाँ, धरे हन ना भैया, तैं चिंता मत कर। ले पहिली मैं जात हंव अपन माल करा। हाय वो जानेमन, अउ बने बने फाइन वो, ए दे मोर मया के चिन्हा वो। ए सब तो ठीक हे, अउ मोर बर गिफ्ट का लाए हस वैलेंटाइन डे बर? तैं ह चिंता मत कर, अभी 10-11 दिन बाकी हे, वही दिन तोला देखाहूँ, तोर बर मारुति कार लाए हंव वो, मारुति कार। चल चली त हमन गाना वाना गा के आबो, एहू मन ला मिलन दे। ले चल चली त चल। ए ले वो चश्मिश, मोर मया के चिन्हा ला वो। हाँ, ये सब तो ठीक हे, अब तैं मोर बर गिफ्ट का लाए हस? ओकर बर तो कार लाइस हे वो समारू ह। तोरो बर मस्त वाला गिफ्ट लाए हंव, गिफ्ट तैं ह देखबे ना त मस्त खुश हो जाबे। तभो ले वो गिफ्ट के नाम अब हेवय धन नहीं हे। महूं ह तोर बर कार लाए हंव, कार मस्त कलर में हे, एक नंबर दिखत हे, चार ठा चक्का हे ओकर, एक ठा गेर हे, एक ठा स्टीयरिंग हे, लेकिन ओहू ह प्लास्टिक के। ले ना प्लास्टिक के त का होगे, तोर मया ह मोर बर बहुत कुछ गिफ्ट हे। चल चली हमू मन, अब ए दूनों झन के बीच में कबाब में हड्डी नहीं बनाने, एहू मन ला मिलन दे बिचारे मन ला। ले चल चली त चल। तैं मोर बर का लाए हस गा मोर राजा हुकुम चंद गुटका? अरे भूरी कुसी चुंदी के, ए दे तोर बर मैं कार लाए हंव, स्पेशल कार। 10-11 दिन पहिली मैं तोला गिफ्ट कर देत हंव, बाद में झन कहिबे मोला भाई। ले दे त तोर कार ला मैं चला के देखिहां। त हमू मन कोनो डहर जाबो। अब भाई के ओमन तो चल दिस, हमन ई जगह रहे रथन। त संगवारी हो, वीडियो ला यहीं तक विराम देथन। त संगवारी हो, मैं अपन गर्लफ्रेंड ला तो प्लास्टिक के कार देत हंव। अउ तुमन का गिफ्ट देहा अपन अपन गर्लफ्रेंड ला, तेला कमेंट में लिख के बताहा भाई हो। अउ हमर कमेंट करइया भाई हे CGR के कार्टून भाई, SK Funtoosh भैया, अउ संबोध यादव चिल्हाटी से। त जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो ह पसंद आइस होही त लाइक कर दहा, अउ चैनल में नया आए हो त सब्सक्राइब कर दहा, शेयर कर दिहा, अउ कमेंट जरूर लिखे करा भाई। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, गिफ्ट ह कोई छोटे बड़े नहीं होय, एमा दिल से दिल मिलना चाहिए, वही त्योहार हे। त जम्मो संगवारी मन ला वैलेंटाइन डे के शुभकामनाएं। Happy Valentine Day।